శ్రీమత్ర నమ నిత్యం ఈ నవదుర్గా స్తోత్రాన్ని పారాయణం చేసుకోవచ్చు ముఖ్యంగా ఈ నవరాత్రులలో తొమ్మిది రోజులు ప్రతిరోజు ఈ నవదుర్గా స్తోత్రాన్ని పారాయణం చేసుకోవచ్చు దేవి శైలపుత్రి శ్లోకం वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्थकृतशेखराम् वृषारूढां सूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं ब्रह्मचारिणी ध्यानश्लोकं दधानाकरपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा देवी चन्द्रघण्टेति ध्यानश्लोकं పిండజ ప్రవరారూఢా చండకోపాస్కైర్యు ప్రసాదం తను మహ్యం చంద్రఘంటేతి విసృత దేవి సురా కూష్మాపూర్ణకల రుధిరాప్లూతమే దానా హస్త పద్మాభ్యాం కూష్మాండా సుభదాస్ మే దేవి స్కందమాత సింహాసనగత నిత్యం పద్మాశ్రకరవయా శుభదాస్ స దీ స్కందశస్విని దేవి కాతని చంద్రహాసోజ్జ్వలకరా సాార్దూలవర వాహనా క్యాయని శుభం దద్యా దేవి దానవఘాతిని దేవి కాలరాత్రి एकवेणी जपाकर्णपूरा नग्नाखरस्थिता लम्बोष्ठीकर्णिकाकर्णी तैलाभ्यक्तशरीरिणी वामपादोल्लसल्लोहलता कण्टकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णकाल देवी महागौरी श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा वरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा देवि सिद्धिदात्रि सिद्धगन्धर्व यक्षाद्यैरसुरैरमरैरपि सेव्यमाना सदा भूयात् सिद्धिदायिनी